1 पैसा के भाजी ला 2 पैसा म बेचे, गोई गोंदली ला रखे जी म डार के। 1 पैसा के भाजी ला 2 पैसा म बेचे, गोई गोंदली ला रखे जी म डार के। आवो मची अमावो, आवो पेड़ हमावो, बैठे। अरे, तैं काबर आ गेस वो? त तैं अकेल्ला कमा डरबे? तोर अकेल्ला के कमाई म हमर घर के खर्चा चल जाही का? एक तो अतका महंगाई हवे। अतना दिन ले अकेल्ला कमात रहें समझे, कभू कोनो चीज के कमी होय नइ दिए हंव। मोर मुंह ला मत खुलवा। तोर कमाई म हम दुनों झन के पूर्ति नइ हो सकत हे, ऊपर ले तोर कका फूफा के चोचला अलग। ए परेतिन, मोर घर वाले मन ला एक शब्द झन कहिबे। ए भिंदोल, मैं तोर घर वाला मन के नखरा नइ सह सकंव, बता देथंव। तोर घर वाला तैं जान। का करे हंव मैं जेन इतना बउछावत हस? एक तो अतका महंगाई हे, ले दे के साग सब्जी के जुगाड़ होवत हे, ऊपर ले तोर कका फूफा मन का बोलत रहिस, तेला जानत हस? का? सुन। ए बगलू तको एकदम चिट्टहा हे गा। सही कहे गा, हमन अतेक दिन म इहां घूमे ला आए हन, त हमन ला बने सेवा जतन नइ करतिस गा। मार सोझे चटनी म हमन ला भात खवा के निपटा देवत हे। हाँ, अउ ऊपर से बहुरिया इतना बकवास खाना ला बनाथे, मोर तो खाए के मन नइ करे, तभो मन ला मार के खाथंव। काला बताबे, ये तो देख ना, अतेक गर्मी म थोकन ठंडा वंडा पिया देतिस, त कुछु बिगड़ जातिस गा? हमन ला काजू किसमिस थोकन चखवा देतिस, त का हो जातिस? अइसे कहत रहिस का कका फूफा मन? त कइसे? दिन भर काहीं कुछु खाए के मांगत रहिथे। रांध रांध के मोर माथा भन्ना गे हे, अब मैं चूल्हा म खाना नइ बना सकंव। रांध रांध के धुआं म मोला बकासी लगथे। तोला ओमन ला खाना खवाना हे त जा, गैस सिलेंडर लेके आ। पगला गे हस का? मैं कहाँ लाहूं गैस सिलेंडर? वाह, भुला गेस? मोर नाम से गैस के कार्ड बनवा रहे, ओही से लाबे, अउ का? हाँ, बहुत पहिली लेके तो आए रहे गैस सिलेंडर, ले दे के 1 महीना चले रहिसे, त तहीं तो मना कर दे रहे कि झन लाबे, अइसे कि चूल्हा म बनाहूं कहे रहे। हम दुनों झन बर मैं ह चूल्हा म भात रांध सकत हंव, लेकिन ये कोरी खरीखा मन बर मैं ह चूल्हा म भात नइ रांध सकंव। इमन ला भात खवाना हे त जा, जा सिलेंडर लेके आ। झन देबे दगा मोला, नइ छोड़ंव मैं तोला, झन देबे दगा। नइ देवं दगा तोला, मन मोना मोर जोड़ा, नइ देवं दगा, नइ देवं दगा। गजब दिन भइगे राजा तोर संग मा नइ देखेंव खल्लारी मेला वो। गजब दिन भइगे राजा तोर। भैया, गैस सिलेंडर चाहिए। कार्ड दिखा। वइसे का रेट चलत हे गैस सिलेंडर के? 1040। 1040 रुपया? अरे, अरे, का होगे, का होगे? पकड़, पानी ला, पानी। जल्दी। आराम से भाई, आराम से। 1040 रुपया? एती गरीब मोर कस मजदूर आदमी मन के जीना दुश्वार हो गे हे। हैं? पेट्रोल 110 के पार, अउ ये सिलेंडर ला 1000 के पार कहत हे, अउ सब्जी भाजी तो महंगा ही हे। ये सब महंगाई हे ना, जो ऊपर फलाना सरकार बइठे हे, ओकरे सेती बढ़त हे। अच्छा, ये सब महंगाई नीचे में जेन ढेकाना सरकार हवय ना, तेकर मारे बाढ़त हे। ए, ढेकाना सरकार के खिलाफ ना एक शब्द झन कहिबे, नहीं तो ठीक नहीं होही। ए, तहूं फलाना सरकार के खिलाफ ना एक शब्द झन बोलबे, नहीं तो ठीक नहीं होही। का कर लेबे रे तैं? तैं का कर लेबे बे? रुक, तोर मजा ला बतात हंव। अच्छा, रुक, महूं तोर मजा ला बतात हंव। अरे, बहुत चढ़ गे तोला रे। अच्छा, तहूं ल बतात हंव, रुक मैं, हाँ। रुक जा, ढेकाना के खिलाफ मत बोलबे। तहूं फलाना के खिलाफ मत बोलबे। अरे, ढेकाना को मत कहिबे कहे ना। तोला इतना मारहूं मैं ना। अच्छा, अब अगर तैं एक शब्द अउ बोले ना, त सोच ले रहिबे। सुन, अब तैं मोला दोबारा रद्दा म दिखबे झन, नहीं तो ठीक नहीं होही, बड़ा ढेकाना वाले। अब तहूं ह मोला दोबारा नजर मत आबे, बड़ा आय फलाना वाले। एडीएम शो के नया वीडियो आए हे, चल देखे चलथन। साले हो, आपस के लड़ाई में मोला धुन दिन। भाई, फलाना ढेकाना के लड़ाई म आम जनता पिसाथे, तैं आम जनता च ना, त तहीं पिसाबे। फूल गे रे, फूल गे रे, फूल। ओकर ले अच्छा कका फूफा मन ला काजू, किसमिस, फल फूल खवा देथंव, मोरो का नाम याद रखही। दीवाना मोर सेमर डूमर परसा के फूल, दीवाना मोर सेमर। ए भैया, काजू का भाव गा? ए भैया, भैरा गे हस का गा? काजू का भाव पूछत हंव, सुनत हस नहीं? सुनत हंव गा, लेकिन तैं का करबे काजू किसमिस के रेट ला जान के? वाह, खरीदहूं गा। मोर कका फूफा मन कतना दिन बाद मोर घर आए, बिचारा मन ल कुछ अच्छा खवा दूं कहिके सोचत हंव, तेकर सेती खरीदहूं मैं ह। का काम करथस? खेती किसानी अउ मजदूरी। फेर तो रहन दे, आगे बढ़। ये तो बेइज्जती करत हे। ए भैया, तैं तो मोर बेइज्जती करत हस। चुपचाप रेट बता दे, नहीं तो मैं अही मेर धरना दे दूहूँ। अच्छा, त सुन, काजू हे 1000 रुपये किलो, बादाम हे 900 रुपये किलो, किसमिस हवय 600 रुपये किलो, अउ अंजीर। बस, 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 झन बता, झन बता। आय, मैं गरीब आदमी, आज तक 1000 रुपये के खाए पिए के चीज के किलो नहीं सुने रहेंव मैं। पहिली मना करे रहेंव त माने नहीं। गरीब आदमी मन तो काजू किसमिस खाए के बारे में सोच भी नहीं सकय। वैसे हमर बोरे बासी ही सही हे। लेकिन न सियान, कछु कहि त बैठे उठे खाए में भारी मजा हे। का रे बगलू, आगेस बुता ले? हव गा। एती आ तो। बोल। इमन कब जाही अपन घर? मैं कइसे बतावंव यार, तैं अजीब बात करथस। अब मैं इमन के सकलई जतन नइ कर सकंव। तैं जा, अपन मुंह खोल अउ इमन ल अपन अपन घर जाए बर बोल। ए मंदबुद्धि, मैं अपन कका फूफा मन ला अपन घर ले बिदार दंव? अच्छा, अउ तोर घर के मन आथे त कइसे तोरा जतन करत रहिथस, अउ मोर घर के मन आथे त मोला भगवारथस। अब मैं कुछु नइ जानंव, इमन ला अपन अपन घर बिदा कर, नहीं तो मैं जात हंव अपन मइके। हाँ, पूछ के आत हंव। चल तो हम। अउ कतना दिन रुकबो बिचारा बगलू घर? वही महूँ सोचत रहेंव गा, बिचारा बगलू ल अउ कतका परेशान करबो, बिचारा बगलू। हव यार, बिचारा बिचारी मन ह खुद चटनी म खावत हे अउ हमर बर साग भाजी रांध रांध के देवत हे। भगवान अइसना बगलू अउ फुलेश्वरी कस लइका सब झन ल देवय। मजबूरी नइ रहितिस त एतका दिन तक इहाँ नइ रुकतेन। का मजबूरी? सही कहे गा, मजबूरी ही तो हे। आखिर बगलू ला कइसे बताएन कि हमर लइका मन के बीमारी म घर के सब पइसा ला अस्पताल वाले मन झर्रा डरे हे। एक फुट्टी कौड़ी नइ बाचे हमर घर म, खाए पिए के लाले पड़ गे हे। एक टाइम के खाना मुश्किल हो गे रहिस हे, त हमर सहारा अही लइका मन हरे कहिके आए रहेन। अब बोल, अब बोल, अइसे परिस्थिति म कका फूफा मन ला कइसे जाए ला कहंव? का तोर मइके वाला मन रहितिस त तुमन ला भगवार दे रहितिस अइसने? हाँ, मैं नइ रखतेंव, कहि देतेंव अपन अपन घर जाव। आओ फुलेश्वरी भांची, दूनों झन। फुलेश्वरी भांची। ममा, मौसा, तुमन? अरे, समधी सदन मन घलोक पधारे हे का? जोहार समधी, जोहार, जोहार, जोहार। तोर खानदान के मन कइसे आगे? पूछ। अरे ममा, मौसा, कइसे आना होइस एती बर? अरे कतका दिन होगे तुमन ला देखे नइ हन, तेखर से तुमन ला देखे आए हन। वापसी कब हे? पूछ। अउ वापसी कब हे? कहाँ के वापसी भांची? अभी एक आध हफ्ता रुकबो। चितावर में वो चिरई बोले, चितावर में वो चिरई बोले, मन के कल्पना ना नहीं खोले, तोला कोन बन मा, तोला कोन बन।